अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद है आप तमाम लोग खैर खैरियत से होंगे। अल्लाह पाक आप तमाम लोगों को खुश रखे, आप तमाम लोगों को आबाद रखे, आमीन सुम्मा आमीन। काफ़ी सारे लोगों की मेरे पास कॉल्स आईं। बहुत सारे लोगों ने मुख्तलिफ़ सब्जेक्ट्स के ऊपर, स्पिरिचुअल सब्जेक्ट्स के ऊपर और स्पिरिचुअल प्रॉब्लम्स पर मुझसे बात की। जब बहुत ज़्यादा एक ही तरह के मैसेजेस आ जाते हैं तो मैं कोशिश करता हूँ कि उन तमाम मौज़ूआत पर वीडियोस का सिलसिला मैं शुरू करूँ। काफ़ी सारे लोगों ने मुझसे मेडिटेशन के मुतालिक पूछा कि हम किस तरीके से मुराक़बात का आगाज़ करें। बहुत सारे लोग हैं जो अरसा दराज से, बहुत सालों से मेडिटेशन कर रहे हैं, मुराक़बात कर रहे हैं, मुख्तलिफ़ किस्म की मेडिटेशंस कर रहे हैं, लेकिन उन्हें कामयाबी नहीं मिल रही। बहुत सारे ऐसे लोग भी हैं जो रूहानियत हासिल करना चाहते हैं, अपने अंदर स्पिरिचुअल पावर्स को इंक्रीज़ करना चाहते हैं और इसीलिए वो मेडिटेशन करते हैं, मुराक़बात करते हैं। लेकिन बहुत सारे ऐसे लोग भी हैं जिन्हें रूहानियत हासिल नहीं होती अगर वो मेडिटेशन भी करते हैं। आखिर इन तमाम बातों के पीछे वजूहात क्या हो सकती हैं? प्रॉब्लम ये होती है कि हम कोई भी काम जब करते हैं तो ज़रूरी है कि हम उस काम को सीख कर करें या किसी ऐसे इंसान से पूछ कर करें जो कि उस काम का माहिर हो या उस काम के बारे में वो मालूमात रखता हो, ताकि वो दुरुस्त और सही तरीके से हमें इंफॉर्मेशन दे सके, हमें गाइड कर सके और फिर हम उसकी दी गई मालूमात के मुताबिक जब अमल करते हैं, किसी माहिर के दी गई मालूमात के मुताबिक जब हम उस काम को करने की कोशिश करते हैं तो हमें जल्दी कामयाबी मिलती है। बहुत सारे लोगों ने मुझे मैसेजेस किए और मुझे ये कहा कि आप बिगनर से, यानी कि इब्तदाई तौर पर हम मुराक़बात किस तरीके से स्टार्ट करें, किस तरीके से करना शुरू करें, इस हवाले से आप दर्जा ब दर्जा हमें समझाना शुरू करें। इंशाअल्लाह ताला हमारे इस चैनल पर मुराक़बात किस तरह से किए जाते हैं, कितने तरीके के मुराक़बात होते हैं, किन किन तरीक़ों के मुराक़बात किस किस तरीके से किए जाते हैं, इंशाअल्लाह ताला मैं वक्तन फ़वक्तन इस हवाले से वीडियोस अपलोड करता रहूँगा। मुराक़बा करना या मेडिटेशन करना कोई मुश्किल काम नहीं है। मसला ये होता है कि बहुत सारे लोगों ने आसान काम को भी बहुत ज़्यादा मुश्किल बना रखा है। अगर आप मेडिटेशन करना चाहते हैं, मुराक़बात करना चाहते हैं, तो सबसे पहले आप ये सोचें कि आप मुराक़बा या मेडिटेशन क्यों करना चाहते हैं। उसकी वजह यह है कि मेडिटेशन के और मुराक़बात के मुख्तलिफ़ तरीक़े हैं, मुख्तलिफ़ अक़साम की मेडिटेशन हैं और मुराक़बात हैं। यानी डिफरेंट टाइप्स ऑफ मेडिटेशन इस दुनिया के अंदर लोग कर रहे हैं और सीख रहे हैं। सबसे पहले आप अपने आप से ये सवाल करें कि आप मुराक़बा या मेडिटेशन क्यों करना चाहते हैं और किस वजह से करना चाहते हैं। आज की हमारी वीडियो उन लोगों के लिए मैं बना रहा हूं जो इब्तदाई तौर पर मुराक़बात करना चाहते हैं और अपना सफ़र शुरू करना चाहते हैं। इसलिए आज की इस वीडियो में मेरा अंदाज़, मेरे अल्फाज थोड़े से मुख्तलिफ होंगे। जैसे कि मैंने कहा है कि मुख्तलिफ़ तरीक़ों की मेडिटेशन होती हैं। आप किस लिए मुराक़बा करना चाह रहे हैं, सबसे पहले आप इस बात का फ़ैसला करें। मैं इस चीज़ को इंतहाई तौर पर आसान करके आपके सामने पेश करता हूँ। बिलफ़र्ज़ एक शख्स है जिसके साथ ये प्रॉब्लम है कि उसे नींद नहीं आती है। उसे अच्छी नींद आ जाए, उसे पुरसकून नींद आ जाए, वो मुकम्मल तौर पर रिलैक्स हो जाए। अब इस चीज़ को हासिल करने के लिए वो मेडिटेशन करता है। तो यहाँ पे जो वो मेडिटेशन करेगा वो डिफरेंट टाइप्स ऑफ मेडिटेशन होंगी। यानी यहाँ पे जो मेडिटेशन वो कर रहा है या मुराक़बा कर रहा है, वो इसलिए कर रहा है कि वो ज़हनी तौर पर रिलैक्स हो जाए और पुरसकून नींद में चला जाए। एक और शख्स है, वो बहुत ज़्यादा ज़हनी टेंशन में रहता है। बहुत ज़्यादा ज़हनी टेंशन में रहने की वजह से और ज़हनी तनाव की वजह से वो अपने रोज़मर्रा के काम भी सही तरीके से नहीं कर पाता है। इस चीज़ को ख़त्म करने के लिए और अपने माइंड को रिलैक्स करने के लिए उसने मेडिटेशन करना शुरू की। अब यहाँ पे वो जो मेडिटेशन करेगा ये भी थोड़ी सी मुख्तलिफ़ किस्म की होगी। इसी तरीके से एक शख्स है, वो अपनी माइंड की पावर को इंक्रीज़ करना चाह रहा है, तो यहाँ पे भी जो मेडिटेशन करेगा ये मेडिटेशन दूसरे किस्म की होगी।
ایک شخص ہے وہ بھی میڈیٹیشن کرنا چاہتا ہے، لیکن وہ شخص اپنی روحانیت میں اضافے کے لیے میڈیٹیشن کرنا چاہتا ہے، یعنی روحانیت حاصل کرنے کے لیے یا اپنے اندر اسپریچول پاورز کو بڑھانے کے لیے میڈیٹیشن کرنا چاہتا ہے۔ اب یہاں پہ جو یہ میڈیٹیشن کرے گا، یہاں پہ جو میڈیٹیشن کی ٹائپس ہوں گی، یعنی کہ یہاں پہ جو مراقبات تعلیم کیے جائیں گے یہ تھوڑے ڈیفرنٹ قسم کے ہوں گے، ان کو کرنے کے طریقہ کار تھوڑے سے ڈیفرنٹس ہوں گے۔ ایک شخص ہے وہ روحانی دنیا کا سفر کرنا چاہتا ہے، اس لیے وہ مراقبہ کرنا چاہتا ہے۔ تو اب یہاں پہ جو وہ مراقبہ کرے گا یا یہاں اس کو جو مراقبہ تعلیم کیا جائے گا، بتایا جائے گا، یہ اس کا طریقہ کار تھوڑا سا مختلف ہوگا۔ میں آپ لوگوں کو یہ بات سمجھانا چاہ رہا ہوں کہ مراقبات کی مختلف قسمیں ہوتی ہیں۔ سب سے پہلے ابتدائی طور پر آپ کو یہ سمجھنا ہوگا اور یہ فیصلہ کرنا ہوگا کہ آپ میڈیٹیشن کس لحاظ سے کرنا چاہ رہے ہیں اور کیوں کرنا چاہ رہے ہیں، اور آپ مراقبات کے کیا فوائد اٹھانا چاہ رہے ہیں۔ جب آپ یہ فیصلہ کر لیں گے کہ میں مراقبہ اس وجہ سے کرنا چاہ رہا ہوں، تو پھر آپ کے لیے مراقبہ کرنا بھی آسان ہوگا، کسی سے پوچھنا بھی آسان ہوگا، تعلیم لینا بھی آسان ہوگا، اور کامیابی کے دروازے اللہ پاک کے حکم سے آپ پر جلد کھلنا شروع ہو جائیں گے۔ بہت سارے لوگوں نے یہ بھی کہا کہ ہم شمع بینی کرنا چاہتے ہیں، کینڈل میڈیٹیشن ایکسرسائز کرنا چاہتے ہیں۔ بہت سارے لوگوں کے میسیجز بھی آئے کہ آپ آئینہ بینی کے اوپر، کہ ہم آئینے پہ کس طرح سے میڈیٹیشن کرتے ہیں، منرل تھراپی کرتے ہیں یا منرل میڈیٹیشن کرتے ہیں، اس کا کیا طریقہ کار ہوتا ہے، اس حوالے سے بھی آپ ویڈیو بنائیں۔ تو انشاءاللہ تعالی وقت کے ساتھ ساتھ یہ تمام میڈیٹیشن کی جو اقسام ہیں، آئینہ بینی، شمع بینی، نقطہ بینی، ٹھیک ہے، ماہ بینی، یہ تمام طریقوں کے حوالے سے آپ لوگوں کو انفارمیشن ملتی رہے گی۔ میں وقتاً فوقتاً بتاتا رہوں گا، ویڈیو میں بھی بتاتا رہوں گا، اور وہ تمام لوگ جو انڈیویجول مجھ سے کلاسز لیتے ہیں میں اس میں بھی بتاتا ہوں۔ آج جو میں یہ ویڈیو بنا رہا ہوں یہ مراقبے کے حوالے سے، میڈیٹیشن کے حوالے سے ابتدا کرنے والوں کے لیے پہلی ویڈیو ہے، اس لیے اس ویڈیو کو میں انتہائی مختصر طور پہ بنا رہا ہوں۔ اس میں آپ کو یہ پیغام دینا چاہتا ہوں کہ اگر آپ میڈیٹیشن کرنا چاہتے ہیں، مراقبات کرنا چاہتے ہیں، یا پھر آپ میڈیٹیشن کرتے ہیں لیکن پھر بھی آپ کو ناکامی ہو رہی ہے، تو آپ مجھے کمنٹس بھی کر سکتے ہیں۔ میں آپ لوگوں کے کمنٹس کو دیکھتے ہوئے انشاءاللہ تعالی میڈیٹیشن یا مراقبات کے حوالے سے نیکسٹ ویڈیو بناؤں گا۔ دوسری بات یہ کہ میں اس ویڈیو کے اندر یہ بتانا چاہ رہا ہوں کہ سب سے پہلے آپ نے یہ سوچنا ہوگا کہ آپ مراقبات کیوں کرنا چاہ رہے ہیں۔ دوسری بات، کس مقصد کے لیے کرنا چاہ رہے ہیں، کیونکہ ہر مقصد کے لیے مختلف قسم کی میڈیٹیشن کی ایکسرسائزز ہوتی ہیں، ان کو کرنے کے طریقہ کار بھی ڈیفرنٹ ہوتے ہیں۔ انشاءاللہ تعالی زندگی رہی تو یہ تمام چیزیں جو ہیں میرے اسٹوڈنٹس تک بھی پہنچیں گی، اور انشاءاللہ تعالی یوٹیوب کے ذریعے آپ لوگوں تک بھی پہنچیں گی۔ تو اگر آپ میڈیٹیشن کے حوالے سے، مراقبات کے حوالے سے مجھ سے کچھ پوچھنا چاہتے ہیں، کچھ سوالات کرنا چاہتے ہیں، تو آپ بالکل ریلیکس ہو کر، بالکل پرسکون ہو کر مجھے میسیجز کر سکتے ہیں، مجھے کمنٹس کر سکتے ہیں۔ میں انشاءاللہ تعالی کمنٹس کا جواب دینے کی پوری کوشش کروں گا انشاءاللہ۔